सुणै के? कड़ै गई? हाँ। मैं न्यू कहूँ था। के? देख, सैलरी मिली है ना? बढ़िया हो गया। हाँ, मैं न्यू कहूँ पूरे 22,200 रुपया। अच्छा। तो मैं न्यू कहूँ था, बता, तेरे खातर के लेणा है? आज तो पीसे हाथ म्हारे हैं, जो चीज तू कहेगी ना, वा चीज ले दूंगा। किमे कोनी लाणा। तो? बस थोड़ा सा मेकअप का सामान खत्म हो रहा है और वो भिवानी तै ले आवांगे। है तो ले आइए, एक काम कर, देख, तू ये सारे के सारे ले और जो तेरा जी करे वो ले आइए। आगी के माँ तू? मैं तो इसती न्यू कहूँ था, अक मखा या सैलरी ले, अपणे तिजोरी में धर दिए, और माँ जब भी पीसे मांगे, माँ ती काढ के पीसे दे दिए। स्याणा बणन की जरूरत कोनी, सारी सुण ली मन्नै, समझ गया? तन्नै के चाहिए अर के ल्याणा सै। आज तो एक काल हो गया, के तू घर में भूल गया? मैं तो जित्ती ए मार दी जमा। ए माँ, किसी बोली बात करण लाग रही है, तन्नै कैसे भूल सकूँ हूँ? तू जन्म देण आली मन्नै, और जन्म देण आली नै मैं ना भूल सकदा माँ। अरे, के कहवै था और? और के कहूँ था? पढ़ाई पढ़ाई, के पढ़ाई का चक्कर था? अच्छा, वो के, वो तो बात होई थी माँ, या और आगे पढ़ना चाहवै है। घर में आंगण सै अर आंगण के में झाड़ू सै अर मोरी के आगे बर्तन सै। बहू का यो काम हो सै, घर के काम करणे, बाहर गळियां में हांडण का कोई मतलब कोनी। माँ, ब्याह के टाइम पे सारी खोल बांध होई थी के मैं पढ़ूंगी, ईब किस तरह नाटो तम? अरे एक बात बता माँ, पढ़ लिख के अगर कामयाब होगी तो क्यां नै झाड़ू बर्तन साफ करणे हैं? सही कह माँ, कामयाब हो जाऊंगी मैं, पढ़ूंगी तो। अरे मन्नै बहू की कामयाबी का करणा के सै? तेरा बाप नौकरी लाग रह्या अर मेरा छोरा लाग रह्या अर सुथरी नौकरी तू लाग रह्या, तो इसकी नौकरी लगाणा तै मन्नै करणा भी के सै? एक बात बताइए माँ, मेरा बाप है, मेरा बाबू तो फौजी रिटायर्ड है, अपनी नौकरी करे है। इब मेरा बड्डा भाई वो भी फौजी है, वो भी सरकारी रह, मैं प्राइवेट नौकरी। एक बात बता, प्राइवेट की मैं कह रहा, कद लात मारी काढ दे। और जब मेरी भी अब बन्नो है, पढ़ लिख के सरकारी नौकरी लाग गई, तो एक बताओ ना, घर में मेरे तो सरकारी नौकरी, इब तड़का हो जाए भाई न्यारा। एक बात बताऊं? ये बात सारे मिल बैठ के करें ने, जब अच्छी लागे। बाबू तै, तेरे भाई तै पूछ लियो, अर न्यू तमाशा क्यों बणाओ आंगण के बीच? सही बात कह माँ। सुणे, बाबू अर भाई के करेगा, इस घर में मेरी चालै है, जो मैंने फैसला ले लिया तो ले लिया, इस घर तै बाहर नहीं जानी चाहिए। अरे यो लपल्ला की बात के है? थोड़ा खर्चा तो दे दे इसने, तनख्वाह ही है। क्यां का खर्चा दे दूं? ये देखिए, छात पे के सूट पहरी हांडी जा सै। बेबे, खर्चा तो पहले काढ राख्या है। मन्नै खर्चा ना चाहिए। अहो, एक भी रुपया ना काढ्या मन्नै इसमें तै। स्याणा ना बणे। स्याणा क्या? चपराण लाग रहा है। मोटरसाइकिल में तेल भी ना घाल्या मन्नै। मन्नै तेल के दे, जाणू सूं, 200 रुपये तेरी आदत नै। 200 रुपये तेल के दे दे, ल्या। मन्नै खर्चा कोनी चाहिए, लेकिन मन्नै मेरी पढ़ाई की फीस चाहिए, एडमिशन कराऊं मेरे। और कोनी जाणा स्कूल में। और 200 रुपये और दे दे। कोनी जा मैं इबे। बोल दो ना माँ नै। के? मैं एक मिनट करूंगा बात मैं। पकड़, और कोनी। अगर मन्नै कॉलेज में भेजोगे तो ही तो मैं उस घर में रहूंगी, ना तो कोनी रहूं। तू किसी बात करण लाग रही है? मेरी बात सुण, इब्बे सारी बात ना हो सकदी। माँ तै मैं एक आंट शांति तै बैठे हुए ने, गुस्सा गास्सा नहीं हो, जिद बात करूंगा माँ तै, सारी बात कर लूंगा। मन्नै कोनी बेरा, करो उनतै बात। बाबू तै बात कर लियो, बाबू के बेरा माँ नै मना ले। इस घर में माँ अगर सुण सके है ना किसे की, तो वो थारा बाबू ही है। भाभी, मैं तो बीच बिचाळै फंस गया। जब माँ की ना मानूं तो न्यू कह जोरू का गुलाम, और बहू की नहीं मानूं तो वा न्यू कह माँ का गुलाम। वो तो या तो ठीक है, दुरानी की क्या गलती है? अगली दिमाग चाले है पढ़ाई में, पढ़ना चाहे तो पढ़ने दो। चल ठीक, करूंगा मैं बाबू तै बात। सुणा है क्या? सही में इसका गोड्यां में दिमाग सै, दुनिया की जाण लाग रही है, आगे तै आगे, आगे तै आगे, अर इसकी सोच उड़ै। सुणै है भागवान, आइए एक बार। आड़ै आ। क्या हो गया? बैठ। हो गया के, भतेरे हो लिए, होए जांगे। खड़ी हो एक बार, ये पाइप नै काढ दिया, कटेगी। देख लिया कर ढींढा के मैं, असल में पैसे मेरे लाग रहे हैं, कमाई मेरे लाग रही है, तन्नै क्या दिखे? फिर ये बोलेगा किमे, जै आप्पे बोलै था तो मैं क्यों बुलाई थी फिर? या छोटली बहू पढ़न की कहन लाग रही है, तू इसनै क्यां तै नाटै है? हैं? क्यां तै नाटै है? हैं? बहरी होगी। बहरी की बात कोनी, तेरा दिमाग घास चरण जा रहा है कि सारा दिमाग फौज में दिया है, न्यू तो बता दे मन्नै एक बार। सुथरी बढ़िया नौकरी थारी आण लाग रही, बड़ना छोरा लाग रहा अर छोटना भी लाग रहा। के काम की अपणे बहुआं का है घर का काम करण का? ओड़ै जागी गली के बीच में लोगां में गए लटूरियां नै उड़ांदी अर ओड़ै छोरियां के में बैठेगी, अच्छी बात रहेगी? फिर कोई इसनै चक ले जाएगा के? भतेरी समझदार सै, बालक या ना, पागल या ना, अर कोई दिखा के मीठी गोली और हाथ पकड़ ले जाएगा इसका। कोई टॉफी दे के क्यों लेके जागा? आप के पर लाग जाएंगी, ले जाण की जरूरत ए कोनी। अड़ै देखी जावांगे, आ कॉलेज में जा रही है, मारांगे अड़ै बैठे बैठे उबासी, के बेरा कड़ै उडारी भरेगी। अपणी सोच नै ठिकाणे राख ले। म्हारे खानदान में आज ती कोई अनपढ़ नहीं रहा है तेरे सिवा। मैं पढ़ रहा, दोनों बालक पढ़ रहे, बड़ली बहू पढ़ रही, जया भी पढ़णा चाहवै आगै। अरे तो के दिक्कत सै तन्नै? तू सिर्फ न्यू चाहवै है, गूठा टेक तू सै ना जणू, न्यू है इसनै बणा दिए। अच्छा, या सवेरे कॉलेज में लिकड़ जाएगी, बड़ली बहू अड़ै फां-फीट होई रहेगी, वो कोई मैं कोनी होण दे सकां। तो तमने के करवाणा है उसतै? अर के तम उसका करते हार होगे? अगली अपणे बालकां का, अपणा, अपणे धणी का भी अपणा खुद काम करके जागी तड़कै, अर सांझ नै आके अपणा आप निमटावैगी। तमने के ठेका है? अर के तमने उलाहणा सै उसतै? फालतू बोलण की जरूरत कोनी सै, ठीक सै ना? मेरे कोनी सौदे पसंद। घर के बहू छोरियां के काम हो सै, कितना ही काम कर लो चाहे, घर में काम थोड़ा कोनी होंदा। स्याणी, एक बात बता तू मन्नै तो। वो घेर में वो बढ़िया बाछड़ा कोई बात ना, मन्नै बंद कर रखा है। तो तू एक बात बता, या बहू जब पढ़ लिख के कितै नौकरी लाग जाएगी, सुथरी जगह अफसर बन जाएगी, अर तो उसमें तेरी ए शान बणेगी। कोई न्यू ना कहे अक भाई बनवारी की बहू लाग री, बनवारी की, ये लुगाई तेरी ए बड़ाई मारेंगी गाल में। शान बणन की तो इसी बात चले, मैं बताऊं तन्नै। लुगाइयां के घरां तै कमाइयां तै घर ना चाल्या करै। जित आदमियां की आण लाग रही है ना तनख्वाह, उसमें भी ना भरै ना तो काले सिर आळा का नू ना भरै। तो बकवास करण की जरूरत ना है, कौण कह है? मन्नै नोट थोड़ी खाणे हैं, खाणा तो नाज सै। जै ये भी ना कमावैं हैं, अर तै भी रोटी खावैं हैं, रोटी खावण खातर मन्नै किसे की जरूरत कोन्या है, पर लेकिन पैसा काम आया करै। पढ़ लिख के नौकरी लाग जाएगी, चार पैसे और घर में बड़न लाग जाएंगे, इन बालकां के काम आवैंगे, तड़के नै उनके बालक होंगे, उनके काम आवैंगे। आगे की सोच राखै नै। ठीक है, जब बड़णी घर का काम कर ले ना, तो बुला ले, फिर उसनै पूछ ले, के चल रहा है उसका भी मन में। बूझ के ले, मन्नै तो बेरा सै, तेरे की तरियां बेसवाण थोड़ी सै, उन्नै कोई दिक्कत ना पावै। ले वो जवाब ही दूंगा। ए बहू, ए बेटी आइए। गूठा बेरा कोनी क्या तरड़ा भूंडी डाल दुखै सै। बेरा नी मैं के कांडा पाका। ईंट पर धरकर ईंट मार, जो भी काम होगा, पच दे ही बाहर आओगा। क्यों चिंता कर रही है? हाँ बाबू, बोलो थे। हाँ बेटी, एक बार उरे नै आ। बेटी, बेटी। गलती कर दी के बाबू? बेटी, गलती कुछ ना करी, मैं तेरे ते सिर्फ एक बात बूझा चाहूँ सूं। हाँ, पूछो। अक या छोटली बहू बेटी, जब पढ़ा चाहवै है, कॉलेज में जाया चाहवै है, अर जै इसका दाखला करा द्यां, तो बेटी तन्नै कोई एतराज सै? मन्नै? हाँ बेटी। बाबू, एक बात बताओ, मन्नै क्यों एतराज होगा? कै तो एतराज उसका धणी नै, कै हो माँ और नै, मैं क्यों करूँगी भला एतराज? माँ नै तो सै, माँ नै तो सै, या तो लिकड़ जाएगी तड़के ही। तो इस और तू लागी रही अड़ै सारे दिन काम का चिपटी। इसके नाम के बिल मत पाड़े, अगली नै बता दी है, इसनै कोई दिक्कत ना है, खाल तेरी जळ है बस। माँ, एक बात बता, या तो 2 महीना तै आई है, पहले भी तो सारा काम मैं ही करया करती। हाँ, तो जिद्दे तो कहूँ हूँ, बहुआं का काम है घर नै काम करण का, यो कोनी एक तड़कै पाड़ी मांग कर बैठ ली बस मर। ए माँ, जब मेरे काम करण तै या कामयाब हुआ, फिर क्या है, मेरे कोई गिला शिकवा नहीं। सोच, देख। तेरा गिला शिकवा कोनी, मेरा गिला शिकवा, अर कोनी मानो ना, तो ठीक सै फिर मैं फांसी खा जाऊंगी। इसके, ए बेटी, ए पकड़िए इसनै। ए गिले शिकवे, आले शिकवे तेरे मैं झाड़ूं सूं, फांसी खागी तू। ए माँ, बात तो सुन। माँ, माँ, माँ। भाग, भाग। छोड़ दे इसनै। तले उतर। छोड़ दे भाई इसनै। तले उतर। क्यों नहीं उतरूं? अच्छा, छोड़ दे इसनै, छोड़ दे। मरने दो। बाबू, छोड़ दे। छोड़ दे इसनै। छोड़ दे। भागवान, डट जा। छोड़ दे। मन्नै छोड़। न्यू नहीं करया करते, डट जा। देख, ये दोनों बहू के सोचेंगी, डट जा, रहण दे, मत ना करे का। अच्छा, ठीक सै, कोई ना, कोई ना। कोनी जाऊँ माँ मैं, कॉलेज कोनी जाऊँ। हाँ, बैठ जा, तू तले उतर पहले। पक्का? हाँ, हाँ, पक्का। बोल जाओ ना या। अरे, कोना जा भागवान, हाथ जोड़े। धर मेरे सिर पर हाथ। ले माँ। हाँ, ये तले उतर ले। जान का। तले उतर ले। ये रस्से नै तार दे, गांठ क्यों मारे इसका? फेर प्रोग्राम बनाओगी के कदे लटकण का? यो पालना है बाबू। तो कटवा दे इस रस्से नै। बेटी, मन्नै तो यो काढ़ा था, बेरा ना कोड बर में घाल जाए इसनै। चलो। वो बिजली वाला आया था ना, छोरा घलवाया माँ नै। नीचे ले। आजा, तू हो ले पहले तले। हाँ माँ, चल। आजा। और बैठ जा अड़ै, बैठ जा। बैठ जा माँ। बेटी, तू खड़ी रहेगी, तू टंगेगी, तू तो, अरे बाबू, मैं तो क्यों टंगूंगी? फिर तू तो उतर ले। भागवान, डट जाया कर, न्यू मत करया कर, तो यो घर मूधा मर जाएगा। क्या तो करया करे तू, तन्नै बेरा सै ना, हैं? हाथ जोड़े, कोई कोना जावे कितै पढ़न लिखण, बस। अपना काम तै काम रखोगी बस। एक बात बता। बता दे ले। देखो, मन्नै कहनी तो नहीं चाहिए, पर क्या करूँ, मजबूर हो रही हूँ। तड़कै पड़ोसियां नै बेरा पाट, हैं? और तुम दूसरे दिन न्यू लटकण भाजो, के इज्जत रह जाएगी म्हारी? इस उम्र में बूढ़ी लुगाई क्यों लटकण भाजै है रोज? के करूँ तो बूढ़ी है लुगाई अपनी याद करावे, जे कोई ना है मानना तो मेरी। पढ़ेगी, पढ़ेगी या लेक्चरर लागेगी। माँ, नाट तो गई मैं, क्यों? बस ठीक सै फिर। पानी का गिलास ल्या दे, सांस खड़े हो रहे हैं। चाय पियोगे? बना ले दो घूंट। मान तो गए सारे। बाबू, बेटी, बस मैं तो यो इतनी ए बात कही थी मन्ने, जै बहू पढ़ना चाहवै है तो थोड़ा आज पढ़ ले कॉलेज में। अच्छा। जै चाली जा तो बस तू बेरा ना। मान गई बहू दोनों, सही हो गया। मान ते के गई, तन्ने धक्के मनाई है ये, हैं? तो तू तो मेरी साइड बोल। तेरी साइड के बोलूं? तू मेरी साइड कदे ना बोलती। तो मैं बोलण लाग रही। तेरी साइड ना होए ना, अर तो तेरी आड़े तोरी लटकती पावे, जना भाजा है ते। हाँ, खैर आज मन्ने बेरा था, थम आओगे, जिदे तो मैं लटकूं थी, नू मैं क्यां लटकूं थी, बता। ठीक सै, मैं बारणे जाऊँ, थोड़े ताश तूस खेल आऊँ। ताश नहीं खेल्या करदे। तन्ने मेरी सूं। ठीक। आगे तो नहीं लटकेगी ना? ये इतने वचन ना कर, के बेरा आगे की प्रजा का। ठीक है, ठीक है, जा। तू जा ने, मन्ने मनाणे आवे सै, और कदे नहीं मानेंगे ना, तो फिर देगी थारा झटका। चल, ए लिया। इस टायर में भंग है। अर मैं मुरारी दी सौ बना रहा हूँ कि मेरी साइकिल का हाथ नहीं लगा देगा ना। तेरी दुकान खुलवा द्यां तो। अरे नरेंद्र, हाँ। दुकान खुलवा द्यां तेरी। मेरी बात सुन, मैं तेरे ती नाटे था ना काल, अक मेरी साइकिल ना ठा के ले जी, देख ब्रेक काम कोनी करती, देख। माँ कोई इसके तो बंग बिगाड़्या ने, इसका ब्रेक बिगाड़ दिए, मैंने के करे इस तक के लिए? देख, देख, टायर में बंग। अरे वाह। खड़िया में कुदावे तू। इसने तो ओहो। भाई, क्या ना हम साइकिल चलाने हैं, साइकिल राखणी कोनी, हम ही नहीं राखणी हम। इसने तो छोड़ तू, पहले तो नू बता, तेरे थोड़ी बहुत शर्म लहज है कोनी? तेरे घर ने क्यों जान भाई? आड़े एक बात बता ना, कितने साल हो गए, बड्डा भाई बहन है, जिदा की तू आड़े रहने लग गया था। हाँ, तेरा घर सै ना, मेरी बुआ का घर सै, उतना ही मेरा है, घणा स्याणा बने रहा कदे। मेरी बात सुने, तेरी तो अरे बुआ ती बराबर की जमीन दे रखी मेरा बाप ने, एंडी बना है। मेरी बात सुन ले, यो एंडी पना अपना घर ने दिखाइए, आड़े नहीं, आड़े मेरी चाल है मेरी, यो घर मेरा है। और रही बात सुने, पहला पाछा बोलिए, थोड़ी बहुत शर्म बच रही हो ने, तो अपना ठा के झोला झंडी और घर ने ओड़े क्यों म्हारा ढूंढ का नाश करावा है? शर्म होना चाहिए, म्हारे घर ने दो दो बहू सैं। ए, मेरी बुआ की चौधर है, कह तो तेरा झोला झंडी बाहर टिकवा दूं। मैं न्यू कहूँ मुरारी, हाथ ठाण पे मजबूर ना करे मन्ने। मैं न्यू कहूँ जब मेरा पारा घूम गया ना, दिमाग घूम गया, मैं हाथ ठाण बाहर नहीं लगाऊंगा, भूल जाऊंगा, तू बड्डा भाई मेरा। तेरे बरगे डेली मच्छर मारूं मैं। के करां, जाम जाम गेर दे औलाद ने, फिर रोटी दे ही जाने ने, रांडे मलंग। है क्या आड़े? मैं न्यू कहूँ, शर्म कर ले। अरे कोनी जा, इब जांगा बुआ धोरे और गच चूरमा बनवा के खांगा। बता के करेगा? मैं न्यू कहूँ मुरारी, बात मार के मेरा दिमाग गरम ना करे ने, ना मैं तन्ने ही आड़े की आड़े गली में ताड़ दूंगा। चूरमा मैं खां, चूरणी है तेरे लड़े। या फालतू ना बोले तू। बुलाऊं के बुआ ने? बुआ ए! सारा बेरा मन्ने, तू मेरी माँ ती के सिखाओ सै? जो तू नीचे नीचे तागे पाओ है ना, और मेरी माँ ने उसका है कि उस बहू ने नू धमकाया कर, उसने न्यू धमकाया कर, नू रखा कर, सारी तेरी कार्रवाई है। और जिस दिन मेरा आगे कति पोल खुल गई, अक मुरारी ने नू करवाया है, मैं उस दिन तेरा लठा गोडिया, लठा गोडिया लूंगा तेरा। खुला है कोनी, बेफिक्र है, इब चूरमा खा। तू खड़ा हो ले। इब, नू। बुआ। मैं न्यू कहूँ बे, इसके सारी तो साइकिल की इसी तीसी कर दी, खेत में जाण जोगी थी, पर ना। चाल लगी तो देख, ये ब्रेक काम कर दी ने। ओह, आगली तो काम कर रहे हैं दोस्त। के बात हो रही है? दो दिन हो गए, मैं घंटी मारूं ना तो फोन ठा रे, उल्टा कर ले माणस टेम मिलते ही। थारी ड्यूटी जरूरी, घर परिवार जाओ भाड़ में। होवे के था और आड़े तो ना सुण में तो कसर रह रही है बस, और तो के बताऊं तने। थारी माँ आज फेर सिंगर रही थी, फांसे खाणा भाजा थी। वो जो वो जेवड़ा मैं न्यू कहूँ वो हटवाया था बाबू ने मुश्किल तै हाथ पैर जोड़ के तो, और वो बिजली ठीक करनी आया उस दिन वो फिर लटकवा लिया उड़े। छोटी सी बात और जेवड़ा ने पकड़ ले है, मरूंगी। हाँ तो फिर समझाया करो ने, तम तो समझाते ना। म्हारी बड़ी सुणे है, हम कह द्यां, घरां रहा तो के सुणता तो कोनी कोई। ठीक, साजी हो ले, 4-5 महीना की बात सै, फिर देख लूंगी, समझ जा तो। छोटण ते की पढ़ाई छुटवा दी। कोई ना, अगर फोन पे बात हो ना तो कहियो माँ ने। मैं कहा, "चल पढ़ाई ना करण दे, कोई बात नहीं।" पर या नई नई आई है, अलग माहौल तै आई है, हैं? चलो मेरा तो बाप फौजी था, मैं तो यो माहौल समझ सकूँ हूँ घर का, पर इसने क्यों तंग करे? ठीक सै, कर लियो बात। ना, ना, बाबू ने कुछ ना कहिए, उनके बेचारे कड़ै सुणे, पहले परेशान रहे, म्हारा गेल गेल दुखी होए रहे। चल ठीक है, ठीक है, याद करके कर लियो फोन। ठीक। कही तो है, देखां, अणे की मान ले। और एक बार तो फेर उछलेगी, "किसने बताई मेरे बेटे ती, किसने बताई मेरे बेटे ती?" अच्छी अनोखी सासू मिली। फौजी तो मेरा सुसरा था, हैं? और नहीं है। आ गया मुरारी? के आ गया बुआ? सब दिन कुत्ते की ढाल खेत में काम करूँ, कोन करूँ? करे सै, करे क्यां तै कोनी? कौन सा जा है खेत में? कौन सा है, कौन जाके चालता है, सीरी समझ रखे इनने। तो देख ले, इब सवेरे पहले नरेंद्र मेरे गेली बहसबाजी करे था, बोले, "मेरी माँ ने भड़काण लाग रहा।" तो मैं के भड़का दी? इब माँ का राज नहीं होगा तो और किसका होगा घर में? सही बात। बहू का राज चलेगा। और ना, फिर इसने या बात कही किस तरह से? न्यू कह, "मेरी बुआ का राज सै, मेरी बुआ का ही रहेगा।" न्यू कह, भूल जियो, न्यू कह, कदे दही गबड़ा में कपास खा रहे हो ना। तन्ने ढीले छोड़ राखे हैं ना, दे ठेरवा, दे ठेरवा ले। बेटा, तन्ने बेरा सै न, तेरली बुआ का तो एक बार चाबी लगाऊंगी, सारयां का मरोड़ी लाग जाएगी। मैं तो नू कह के आया हूँ, चूरमा खांगा, बेंच नू गच घी गिरवा की। तो मन्ने तो चूर राख्या सै ना, भड़क लेवे, टपकदा जम्मा, तेरे पे खाया भी ना बोला जाएगा। तेरा झोला झंडी फेंक के मारूंगा और क्यों फेंक के मारेगा न्यू को? मेरी बुआ मर जाएगी ना, जिद फेंकी है न्यू को। ठीक है, इबे तो जीवै है मेरी बुआ। बुआ, इतने बस तै बाहर हो लिए हैं। बावली बातां में किमे कोनी। बहू भरे कान, नाचती कोन कही ने मेरे ती। बड़े भाई, बड़े भाई कह के बोल्या करदा। कोई बात नहीं। इब काल ब्याही आ गई तो कान भरे होंगे, जिद्दे तो कंधा होगा। वा तो कॉलेज में ही पढ़ण जा थी, एक बार मरोड़ी लगाई थी, वो देख भीतर टंग रहा जोड़ा। सही काम सारे है। वा तो जाऊं और उसका टंग जाऊं। सही काम सारे सीधे हो जाए हैं। वा तने सही काम करे, वा तो कॉलेज में पढ़ाण जा, और तू घेर में गोबर के गेली और इसके बटोड़ा के गेली पड़। तेरी बुआ ने माड़ी लगा रहा है के? सारी ताली कुट्ठी मेरे हाथ में सै, खोली खुला सै, बंदी बंद सै। बुआ, मन्ने तो मुश्किल लागे है, मन्ने नू ढंग लागे है। मेरे तो जाए जाएंगे उड़ते, लेकिन तेरे भी घेर में बिस्तरा टिकेंगे, देख। भाई, तो तेरी बुआ ने समझ ना रहा है कि किसी है, और कड़ा दिमाग चल रहा है तेरा। ए बुआ, चूड़ी चढ़ा बड़ी आली, नू काबू में ना हो, मैंने कह दी। तो बड़ी आली चूड़ी किसी हो है, तो तू मन्ने बता दे, थोड़ी बहुत कमा भी सी रह जा तो। फुफ्फा रह गया मेंटल, फौज ना उसका दिमाग खा गई, घेर दिया। उन्हें क्या है, ज्ञान कोन था, हाँ? और वो तो काबू में कर गई, इब इन्हें और काबू में कर ले, मैंने को बता दी तेरे ती। ठीक है, या बात। ना, आजकल आली इसी बहू आवे हैं, 2 मिनट में काबू में कर ली। हाँ, ये बात तो सही कहा है। कोई बात कोनी बेटा, खेत में जाकर तू घाट, तेरे फूफा ने लेके जाकर साथ। वा छोड़ दे, मैं आप सुन लूँ। चूरमा बना रख्या ना? चूरमा भी बना रख्या सै और दूध भी गरम कर रख्या सै। एक लोटा गट गट पी जिए अपना, खा के चूरमा मार दिए डकार लंबी सी। मैं खाऊं और सोची इस बारे में, मैं बता दी है। सोचूंगी, अमल करूंगी बात पे। छोरा बात तो सही बतावे सै, और इस बात पर तो ध्यान देण की टेम आ गई, मन्ने लागे शक। ना तो अनीता हाथ तै डोर लिकड़ जाएगी, तो आड़े लीख पीटती रह जाऊंगी, कोई फायदा ना मिलेगा। करी कराई मेहनत पे पानी फिर जाएगा, और फिर इसा काम मैं होण कोन दूं। सही बात है। फिर के बात होगी, घी भी 5 किलो का रख्या, छोरे ने पाल के झोटे वर्गा कर देंगे जमा, ना ठा ठा के ठोकेगा। शालू, कड़ै बड़गी? निशु। सुना तू? मैं तो ठीक हूँ, तू आवे तो तू बता तो देती। बस के करूँ, एकदम तै आणा पड़ गया। कि सब ठीक तो है? ठीक तो कोनी। के बात, माँ की आसंग कोनी? बाण, तन्ने तो बेरा है, माँ का पथरी का दर्द उठा है और इब घणा ही उठ रहा है, तो ऑपरेशन करवाना पड़ेगा। अच्छा है बेबे, के करां, माँ भी दुखी कर ली इस दर्द ने, तो ऑपरेशन तो करवा ही लेंगे तो ठीक सै। फिर मन्ने लेण आई है के तू? ना ना, मैं तो कुछ और काम आई थी। हाँ, बता तो। मैं न्यू कहूँ थी कि थोड़े तो भाई ने कर राखे हैं और थोड़ी रुपया की जरूरत थी। अच्छा, रुपया की के? हाँ। फिर तो बावली फोन कर देती, मैं माँ और ने पूछ लेती, पूछा देंदी। ना ना, माँ ने क्यां तै पूछे, इब सबने बेरा पाटेगी, सबने बेरा पाटेगी ना, उससे पहला उल्टे आ लेंगे रुपये। और भाई तै बात करी थी मन्नै, भाई तो आण कोनी पाया, फिर मैं कहा चल मैं चली जाऊँ हूँ। कोई बात नहीं, तेरे जीजे की तनख्वाह आई थी, काल कढवाई थी वा, आज मैं अपनी सासू ने दिवाऊँ, कोई ना, मैं तन्ने दे दूंगी। अच्छा, फिर कोई ना, बूझे ना तो बताइए ना बस। ये कोई बात नहीं, दे दियो, घर की बात है, रुपया धरा भी रह जागा, जे इसके काम में नहीं आया तो फिर फायदा के म्हारा औलाद होण का। चल ठीक सै, मैं लेके आऊँ। चलो, इसकी तो टेंशन मिटी। ले, पर मैं न्यू कहूँ थी, चा तो बना दूँ? ना ना, देख फिर वार हो जागी। अर माँ एकली है। मन्नै फोन करके बता दिए, बताते रहियो, हैं? ना, मैं बता दूंगी फोन करके। हाँ। और ऑपरेशन होगा ना, उस टाइम पे भी कर दूंगी तो। हाँ, मैं आ जाऊंगी फिर। ठीक सै, मैं तन्नै बुला ही लूंगी। ठीक। ठीक है, मैं चल लूँ फिर। ध्यान तै जाइए। कोई दिक्कत कोनी। हे भगवान, मेरी माँ ने तू ठीक कर दे बस, भतेरी दुख पा ली इस दर्द तै। मैं न्यू कहूँ, आप तै तो कोई काम बताणा का रह्या, है ना? कितने दिन हो गए, उस छोरे ने तनख्वाह क्यां तै कोनी भेजी सै? घर में और भी काम हो, किमे चाट बाट, किसे के हल के, डांडे के, ट्रैक्टर की बुआई, सौ काम हो जाए सै। तो सारे काम हो तो गए, मैं करण तो लाग रहा बाहर भीतर का। रही बात तनख्वाह की, छोरे की तनख्वाह का बेरा कोन्या, बाकी मैं कल ले लिया था, मन्नै दे दी थी, उस बहू ती पकड़ा दी थी। बहू ती पकड़ा दी थी? के बात है? मैं खिज जा रही थी, मैं तो मरी ए मान राखी हूँ जमा घर में। मरी क्यों मान राखी है? तो और के, यही बात हुई फिर? मेरी जड़ में बैठी कानां में लिकड़न लाग रही है तू। हाँ तो पीसे धेले के बारे में न्यू नहीं बेरा कद आवे, कित टिके हैं, कित के करे हैं, मन्नै कोई ज्ञान गिणती ए कोनी। तो सब किमे इस घर में रहे है, इस घर के काम आवे सै, गेट तै ऊपर का कोई ओटड़ा पर का ना बगांता, समझ गई? चलो ए। किसे पर भरोसा, डट जा न, के करेगी उसका, क्या खातर बुलाओ है? पूछूंगी। तू रहण दे, उन्हें काम कर लेण दे। इन बहुआं के काम। घणी इनके बिचाले मत पड़्या करे। ये दोनों की दोनों किसे दिन तेरे चिपट गई है ना, उस दिन तेरी चुटली पाड़ लेंगी। हाँ, ये कही चिपट जाएंगी। वह तो दोनों एक पासै अर मैं एकली एक पासै। ले आइए तेरी लाडली बहू ने किसे टाइम भी। भागवान, वो तो मैं जाणू सूं, शुरू दिन तै जाणू सूं। तू के अपने तै ऊपर किसे ने बोलण दिया करे? देख ले, रुक्का मारया है, इब ताईं कोनी आई सै, के कानां में डाट फंस रही सै, बेरा है अक पीसां की कहवेगी, पीसे इनके हाथ में आए चाहिए, पीसे खातर तो चिच्चड़ सै इस घर में। चलो ए, सुणे कोनी, भोंरा में बड़ जा सै। हाँ माँ। के बात, खाण नै ना मिल रहा? न्यू भेली खांदी चालण लाग रही। है ना, मैं काम लाग रही थी मैं। हाँ, काम लाग रही थी, फेर न्यू आंख्यां में टिटला रही, क्यां तै रही सो, खाण नै मिलदा कोनी के थमनै? दो दो भैंस दूहां सां, अर फेर भी के नाम सै चक्कर चालदे आवैं सै। तो माँ बाहर है, फायदा के सै, फेर के काम बनेगा? बाहर है, बेरा कोनी बाहर है। अच्छा, मैं न्यू कहूँ थी सारी बातां छोड़, छोरे ने पीसे कोनी भेजे? आ तो लिए थे बाबू, बताए नहीं तमने? बेटी, मैंने सारी बात बता दी। इसकी आदत सै, या जितने माणस होंगे ना, एक बात ना सबके थोबड़ां में तक आया करे, या इसकी आदत सै। कोड पर बता दी, ये तो न्यू कह था मैं तो मेरी तनख्वाह तो लिया यार, छोरे की का बेरा कोनी, झूठ क्यां तै बोलो तो? छोरे की तनख्वाह कित जागी? छोरे की तनख्वाह घरां ए पाओगी, बहू ती दे दी होगी। बता, और वो के करेगा तनख्वाह का? के बात सै बेटा, बता, हिसाब दो ना फेर, मन्नै भी तो हिसाब देणा हो है। तो माँ, इस बार की तो तनख्वाह काम में लागी। काम में? के काम में लागी? अर मन्नै बिना पूछे लागी। आज ताईं तो मेरे तै पूछ पूछ के लाग्या करते। इब कौन सा काम आ गया था जो मेरे तै पूछण भी कोनी पाई? माँ, बात तो ऐसी थी, आज सवेरे भाजदी सी मेरे लिए बेबे आई थी। हैं? वो मेरी माँ का ऑपरेशन करवावांगे, आज शायद रात नै ए होवेगा। पथरी का दर्द उठा करता है ना उसका, तो मेरे भाई ने टेम ना था, तो निशु आई थी, न्यू कहती बेबे 40 एक हजार की कमी पड़ रही है, वापिस कर देंगे। इब खड़े पा जरूर थी, डॉक्टर ने कह दी तो रुपया तो भरना पड़ा है। बेटी, अच्छा। सारी बात क्यां तै बता? यो रुपया उरे गया सै। उरे के बात होगी फेर, तन्नै बेरा है इसकी माई तन्नै तो मन्नै पूछ तो लेंदे, पूछी क्यां तै कोनी? अरे तू घरां कोनी थी, माँ बात तो के मैं मर गई थी? तो मैं देसी लिकाड़ा लेके भाज गई थी। अरे तो मैं तो था घर नै, मेरे तै बूझी थी, मन्नै कही सै कोई बात ना, रिश्तेदार तो रिश्तेदार, अगर रिश्तेदार काम ना होंगे तो अड़ोसी पड़ोसी काम आओगे के? तो मेरी घर में कोई कदर कोनी के? तेरे बेटे तै बात, वही बात मैं आई थी, भाई ने तेरे बेटे तै बात करी थी। तो मेरे तै कोनी करी ना। बेटा, मेरे तै ऊपर को हो गया। तेरे तै के बूझणी है, मेरे तै बूझ ली, घर का मालिक मुदी मैं सूं ना, मन्नै कह दी, कोई बात नहीं। बेरा, तो फौज में कमाया सै, घर का हाल का तो मन्नै बेरा, घर क्यूकर डट्या करै सै। और जब उसका किमे हो गया तो इसकी माँ के? फेर हो गया तो हमनै बूझ के बस है, और देश पाणी का मर गया था। न्यू क्यूकर हो जा मेरी माँ के? खबरदार है, जब मेरे स्यामी बोली है तो। तेरी माँ का कमाण खातर कोनी भेज रख्या मन्नै छोरा ओड़ै काली कोस्या, ठीक सै? मैं तो आड़ै कमाऊं माँ थारे। म्हारे के कमाओ है? न्यू थारा तो फर्ज है यो बहुआं का, सासरे में तो काम करो ही। कोई फर्ज कोनी अपने सासरे खातर? ना, ना, कोई फर्ज कोनी। किसी बात करण लाग बेटी, डट जा ना, मैं समझाऊंगा। पाछले हफ्ते तू रपट का पड़ गई थी, तेरी कड़ में बल आ गया था, मारे थी रुक्के, डडावे थी, हाय मरगी, मन्नै मेडिकल में ले चलो। 20,000 रुपये सीळे कर दिए तन्नै। क्या खातर है? नहीं, ठीक सै, अरे ये अच्छी बात नहीं है। तन्ने नाश कर रखा है घर का। मन्ने क्यों नाश कर रखा है? मन्ने तो बसा रखा है। नाश करण की राह तो तू चाल रही है। ले, अर किसा बात के ऊपर जा है, अर किसा के सर पर चढ़ जा है। इन बहुआं ने बसण देती ना, छोरां ने बसण देती ना, मन्ने बसण देती ना, ये ढूंढ ने बसण देती ना, करके के मानेगी तू, मन्ने न्यू बता दे। मैं करके न्यू मानूंगी, जिब काल तो मैं बच गई थी, अर इब काल मोड़ नहीं बचूं, मैं मरूंगी, ये ले। ले भाई, इसके फेर वे ड्रामे डोंडरे चालू, या फेर फांसी खाण चाल पड़ी रे। आज तो मन्ने बचणा है कोनी, बस मरूंगी आज तो। मैं उस दिन तो बचा ली थी, बचा ली थी। अरे भागवान, डट जा। क्या कर रहे? डट जा, उतर ले, उतर ले। अच्छा, ठीक सै, आ जाएंगे वो रुपये उल्टे। मैं तड़के जाकर मैं ले आऊंगा इसके भाई धोरै, उतर ले, छोड़ दे। यो ब्याह रखा है के, यो रस्सा तेरै? हाँ, ब्याह रखा है मेरा, हर मरण दे बस। तो रुक जा, कोई दूसरा तरीका अपना ले, यो रस्सा मत, छोड़ दे इसने, तू छोड़, तले उतर ले, आ जा। मैं गोली ले आऊंगा तेरी खातिर। पैसे चाहिए बस। मैं, अच्छा, पैसे भी आ जाएंगे। मैं तेरी खातिर गोली ले आऊंगा, तू आ गोली खा के मर जाइए। फांसी मत खा, बेइज्जती हो जाएगी। धर दे, देख तने मेरी सूं, देख, देख तने मेरी सूं, आजा। हाँ, देख, कितनी मानना है मेरी। धर दे इसने। यो रस्सा जान का खोस है, लेके जागा इस घर ते किसी ने। तैयार ही है तू। हाँ। बैठ जा। पीछे है ना, आज लेके आओगा बस। बैठ दे, या तेरी लुगड़ी फांसी खाण लाग रही है, इस लुगड़ी ने तो सुलझा। बैठ, बैठ। कोन्या बैठूं, खड़ी होके बात कर ले बस। देख क्यूकर बावली आगी तेरी हो रही है, देख सांस चढ़ रहे तेरे, तेरे किमे हो जाएगा बावली। औंदा है तो कोनी मेरे। बैठ, बैठ, मिल जाए तेरे रुपये तने, तेरे किमे हो जाएगा, तने बेरा है, आज मौत मारा जाऊंगा मैं। इस बुढ़ापे में कौन सै तेरे तै न्यारा मेरा, कौन मन्ने टूक देगा? ए डोंडरे मत करे। ले। हाँ। बहू बोड़ी आज थी कदे किसे की होई सै? देख एक बात बता, तू मेरे कानी किमे देख ले ने, जे तेरे किमे हो जा, देख ले स्याणी, हाथ जोड़ूं मैं, तड़के चला जाऊंगा इसके भाई धोरै, मैं ना सारे रुपये ले आऊंगा। पक्का? पक्का। बेबे। हाँ। किस सोच में पड़ रही है? के सोच में पड़ रही हूँ? सोच में तो गेर दी बेबे। मेरा तो जी करे, मैं तो घरां जाऊँ। के हो गया? होया के था, मेरी माँ का ऑपरेशन है पथरी का। छोरी आई थी, बोला, "बेबे, न्यू न्यू बात सै, रुपये की कमी पड़ै है।" मन्ने तेरे जेठ की तो बेबे तनखा रही थी, आई उसका अर मेरा के न्यारा बट रहा है, हैं? अगर वो उड़ै कमावै तो आड़ै जिम्मेदारी मैं भी निभाऊँ। म्हारी ले भी म्हारी ले, कदे किसे तै न्यू शिकायत कोन्या करूँ कि मेरै या चीज होगी, अर मैं आड़ै कोनी पाऊँ, हैं? अर जिस लुगाई का आदमी बाहर हो ना, एकली अपने दम पर सब कहना राख रही है, उसकी छाती जाड़ा है। सही कह बेबे। के सही कहूँ? माँ का तो कति गुण सहन कोन्या। फोन करवाया है बाबू पे, मेरा भाई का ही फोन ना कट्या है। अर बाबू ने भी कह दी, अक भाई आड़ै है ना, तेरी मौसी मरण नै हो रही है, फांसी लटका है भाई, रपिये है ना, तड़कै परसों में दे दियो। क्यों? कोई साझा कोन्या, मेरे धणी की कमाई मेरा भाई का अर मेरी माँ का। बेबे, इसने चौधर तै मतलब है, चाहे कोई मरो, चाहे कोई जियो, इसने चलाणी अपणी है। इसकी चौधर के चक्कर में बाबू की भी आँख मीच ली के, भाज के फोन कर दिया मेरे घरां। रपिये उल्टे चाहिए, तेरी मौसी मरै है, मरती भी कोन्या या, मर जा तो छाती पर छड़ा मिटै। के या चाहिए के बाबू ने रिश्तेदारी कोन्या चाहिए। और जब मेरी माँ का ऑपरेशन खातर इनका साझा नहीं है, तो मैं इनके दुख सुख में क्यों खड़ी रहूं भाई? बेबे, इसी मरया कोनी करे, सबने मार के मरया करे। बेबे, दो दो बहुआं घर में, हैं? नौकरां तै फालतू म्हारी कोई जात कोन्या पूछता। फिर भी मैं कहा, कोई ना, घर की बड्डी है भाई, बड्डी संभाला करे सबके, पहले भी संभालती आई बाबू की गैर हाजिरी में। पर इसका मतलब यो थोड़ी है कति नू भूल ज्या, काण कायदा रिश्तेदारी के हो है। तो मेरा तो दादा एक बात कहा करता, बोला, जिस घर ना जनानी चलाण लाग जा ने, जनानियां खाना बन जाया करे, बोला, वो घर ना रहा करे, उड़ै ना रिश्तेदारी निभाया करे और ना कोई ऊंच नीच। बेबे, फिर वाए बात है ना, ना ही तो किसी की सुनती, ना ही कोई और वो, जो इसके जी में हो वो ही करे है या। बेबे, मन्ने तो सोच ली, कह दी मन्ने तो मेरे भाई तै, मैं कोन्या देणी रपिये, ऑपरेशन करवाओ और हो जब दे दियो, मरेगी तो मर जाएगी, और आगे तै मेरा तो जी करेगा ना, वो ही करूँगी मैं। सही कर रहा है यो काम तो तने। नू ही मानने गया, नू तो काबू में आवै कोनी, सबने दाब के रखे है। बहुत गलत करा फिर इसने। मेरे घर क्यां की कोनी, सीधी मुंह पे कहे, मरे तो तेरी माँ मरे, मेरी माँ क्यों मरे? वाए बात है। वा बेचारी किसी का बुरा तक की चाल है, वा मरे। उसने तो किसी बेटी दे दी जो तेरा घर में कुटे है, छिते है, सुने है, और फिर भी आड़ै बैठी। ना एक फोन करूं, अक मन्ने तो गेल लेके जाके लेके कोन जावे। मैं कहा, कोई ना रे, घर संभालना, पीछे तो बड्डी बहू हूँ घर की, हैं? जिम्मेदारी होया करे बड्डी बहू पे। अरे ये कुछ समझते ना बड्डी बहू ने। तू इतनी सोचे है, जब तो फायदा ठा रही है, जब औरां की बहू की ढाल होवां ना आपां, जब ये सीधी भी हो जा। अपनी करणी जात तरवाओगी बेबे। अरे सीधी बात है, मैं भतेरी सुन ली, इसका लीब नहीं। अरे ना ही तो या मरे, ना ही कोई बात और या मर। ए ढोंग करे सै, ठीक सै, इसने नू बेरा है, फांसी का फंदा पकड़ेगी, सारे गेल गेल आवेंगे, तेरी बात मान ले। नू कहे कदी नी सी है, आज तक कोनी, ये सालों साल का फंदा सै। कोई बात ना, किसी लुगाई मरया ना करे। तू टेंशन ना ले, मैं चाय बना के ल्याऊँ, चाय पी लिए। ला, एक गोली भी दे दे सर दर्द की, मेरे तो पाटा है कति जमा, भयंकर हाल कर दिया। अपना ही ढूंढ पराया बरगा हो रहा है। ये बर्तन बार बदलना पड़ेगा प्रीति। के कर रहा है? ओहो, एक दूध का गरम का बढ़िया गिलास लेके दे। थक गया, कस्ता काम किया। क्यों जापा में सै तू? हैं? तने खुराक अच्छी चाहिए सै? भाभी, इब तो खेत में सारी लैन लैन बदल के आया, किसी बात बैठ जा, ये किन लैना पै चालै, मने बेरा, खेत में तू पैर भी ना टेकता, आड़े आके पागल बना दे, बैठ के पंचायत घर में ताश खेलै रे। भाभी, किमे घणी तो ना बोला है, भुआ कड़ जा रही है, देही मार मांग रही है। जबान ने काबू में रख के बोलिए, कदे खोया फिरता हो तो बुआ का भतीजा आया सै, मेरी देही तुड़वाओगा, तेरा ब्याह ही ना आ रही, आ गया घर का। बेबे, क्यों मुंह लागे इसके? इसका तो रोज का काम हो रहा है, नू भी है ये बेकार खानदान के। आया है मेरी देही तुड़वाने वाला, चुप कहता हो गया बे? ना, मैं बोल के अपने ऊपर करड़ाई ले लियूं, फद्दू आण दे बुआ ने, नुए बैठे रहूंगा। क्या करवागा फिर बैठ के? थारे दोनों के बैग बाहर नहीं फुकवा दिए तो। कदे तेरे बैग बाहर पावे है? इस घर में दिखे भी ना आगा तू। म्हारे बैग बाहर फिकवाओगा? और किसके जाएंगे? तू म्हारा ढूंढ बसण देगा कि नहीं? के नीत लेके आ रहा तू, नू बता दे। मैं तो दूध का गिलास मांग्या है। थारा नाज खत्म हो रहा है, पड़ा रहा तू, रांडिया सा। अच्छा, थारा घर का खेत का काम कौन करे है? मैं रांडिया हो गया है? खेत में बड़ा फिर खाओ कौन तू इस घर में? फ्री का है वो? काम करूं खेत का, और तामी के मांगो? मेरी बुआ का घर सै, अपना बसाओ और किते ले लो मोल। सही कह है, तेरा है इस घर में, म्हारा तो किमे सै कोनी। और जिस बहम में है ना तू, अक तेरा तेरी बुआ का घर सै, हम भी ब्याही आ रहे हाँ, भाज के ना बड़ रही, तेरी बुआ का जितना हक है उतना ही म्हारा सै, लिकड़ ले आड़े तै तू। थारे तै ज्यादा बुआ मन्ने चाहवे है और थारे तै ज्यादा लाड करे है, और घणी फालतू बोले ने यो दूंगा ओड़ा हाथ का। म्हारे मारेगा तू, हैं? गया, गया भी तो मन थारा मारेगा। हैं? हमने तो ढूंढ का नाश, नाश करवा दिया। मान जाओ। ले, क्या करेगा? इसका बैग ठा के ले। ठा के ले इसका बैग। लिकड़ जा आड़े तै, ना दिखा है। तेरा गेटी में गुट्ठा दिवाऊंगा, आण दे बुआ ने कड़े। तेरा बैग ठा और बाहर उरे तै, चल उरे तै, चल। ले जा इसने भी, तेरी बुआ को लेके दिया यो। उरे रहूंगा, कित्ते कोन जा। चल तू, चल तू, हरामखोर, धर्मशाला बना रखी है घर का। एक तो आड़े नाज ठूसे, ऊपर तै म्हारा घर उजड़वावे सै। आपां ने आँख दिखाऊं, उरे खावे है, बेकार। यो आड़े रहा ने, तो देख लिया अपनी सासू कदे भी है ना ढल में नहीं ढलेगी। और यो ही सिखाओ है माँ ने। अब क्या है पे कुंडली मारी बैठे सै। ओड हो गया इसके घर के भी, नू कोनी ब्याह था दा ले जावां आड़े तै। यो भी सा है, घर के भी से हैं, गंदे हैं सुसरे। अरे असल में तो कुण ब्याह था इसने? कड़े बन्नो पड़ी इसे खातर हांडे दुनिया का घर पड़वान दे। के चाहवे तू, नू बता दे ना। के करके भेज्या मेरे छोरे गेला? मन्ने के बेरा? तो तै घरां था के सांझे गावा था तै? के करण लाग रहा था उरे? तो मैं क्यों बीच में बोलूं? मैं तो बोल्या कोना, मैं तो चुपचाप बैठा। हाँ तो बोल्या कोनी, जब तो पूछूं तन्ने क्यों कोनी बोल्या? बोल्या क्यां तै कोनी? थारा काला बळद की ढाल कमा दिया और आखिरी में यो झंडा बांध दिया, घर तै काढ दिया छोरा। तो मन्ने के कह दी जबे? इन बहुआं तै जाके बूझ, कोई ना कोई गलती करी होगी। यो ओड़ मलंग रहा, रांडा बालक यो बालक रह रहा है। अरे के करे है दो दो बहुआं के घर में यो? कुछ ना कुछ इसने कही है, जब जाके इनका छो उठा है। अरे मैं तो इनको ठीक करया। मैं इनको अपनी हद में रह ले, कुड़ते तै बाहर मत लिकड़े। भूल गया के तू मन्ने? वही सूं मैं। देख लिए फिर, वही काम करके दिखा दूंगी तन्ने। तो फिर मेरे सिर पे क्यों चढ़ रही है भाई? मैं थारा आगे ना पाछे, मैं बीच में बोलूं तै दिक्कत, कुछ ना बोल्या तै मेरी दिक्कत। एक बात बता, तू चाहवे के सै, मैं बोलूं अक ना बोलूं, नू बता। 2 मिनट घर तै के लिकड़ जाऊं हूँ, और रंधड़ फाड़ मचा दे हैं, और मैं देखूं उन बहुआं ने भी। अब बहुआं ने के देखेगी तू? बाहर लिकड़ो थामी। बकवास करण लाग रही। ले हर इन बहुआं पाछे लाग ले है, बता इनका के कसूर सै, किमे कही है इसने? पक्का निरभाग सै यो। वो सै की तो बंद। बाहर ने लिकड़ जा दोनों के दोनों। के महारानी बनी बैठी हो थामी? के हो गया माँ? के हो गया? नू पूछ के कोनी होया? क्यां खातर काढ्या हो छोरा? न्यू बताइए, के लियो था थारा वो? थारा काला बळद की ढाल कमाओ था, थारा पेट भरा था वो, सारा दिन तड़का ही लिकड़ा था, शाम नै आके बड़ा था। माँ, हमने कोनी किसी की इतनी कमाई चाहिए, हम ना चाहते कोई बाहर का म्हारे घर तड़का। बाहर का? मेरा भतीजा है वो, भूल गई? हाँ, तो वो उसका घर बार भी है, माँ बाप भी है, उसकी डट जा। इसा ए कमाऊ पूत होड़े, उसकी माँ बूढ़ी लुगाई दुखी होड़े, क्यों ना कमाता? फालतू बोलने की जरूरत कोनी है। थारी सासू हूँ मैं, और थामी मेरी सासू कोनी। के बोलो हो थामी? म्हारे घर का माहौल हम डिसाइड करांगे। हैं? हाँ। थारे घर का? हाँ। आज थम घर आली होगी, मैं किमी कोनी। माँ, लक्षण मत खंडावे, पड़ोसी के लक्षण खंडा दिए मन्ने? पड़ोसी है ना, नू ताने मारा करदे, छोरा फौजी है, जब आड़े राख राख्या है, ठीक से घणी मुंह ना खुलवावे। फालतू नहीं। सही कहूँ मैं। घेटी में बुड़का भर लूँ, छोड़ूं नहीं गेले। ये कर्म सीखेंगे? हाँ, ये सीखे मन्ने तो। उम्र आली, तन्ने शर्म आवे कि ये बात मैं इनको चुप हो जियो ले, मेरा हाई प्रेशर ना खंडाओ। हम तो उसने बड़न कोन द्यां, सीधी बात। थाम ही कोन बड़न दो। मेरा घर से, और उरे आवेगा, और उरे। इस घर में हमारा भी हक है। चुप है। इस घर की बहू, हाँ। चुप है। क्यों चुप माँ? दाऊं। बुढ़ापा में ना सुख की रोटी चाहिए ना, शांति तै खाट पे बैठो, चौधर करो ना, तो इतनी करो। अक बड्डे छोटे की जो घर में मान होया करे, काम हमने करना और म्हारे तरीके तै करना है। मन्ने बोलो थाम या बात। हाँ, तन्ने। मन समझा दे इसने, कोना समझ में आओ, कितनी कह लो। सही कह बेबे, समझ जा माँ। किने? अच्छा। शर्म कोनी, बहुआ तै प्यारी सारी दुनिया है इसने। अरे माँ, कद तक ये चौधर डंडीरा पिटेगी, तू उन्हें बता देना है। तू बस क्यों ना लेती म्हारे घर ने? बस लियो थामी। मेरा आखिरी में मरया मुंह देखोगी थामी। रोज के सोच तू कित्ते ना मरे, तू हमने मार के मरेगी। ये अच्छा। ये बतेरे दिन मनवा लिया, ये बड़न ना दे हम, बेशक कितनी धमकी दे। इसी करण वाली कदे मरया ना करे। कर ले काम, कर ले, छोड़। कर ले काम, कर ले, कर ले। रोज के हो गए, सुधरना कोनी माता इस उम्र में, शर्म ना आवे। हैं, बालक बुद्धि बरता तू है, ओ, जा, जा। ओ। ये ताड़ के, दुनिया तो नहीं आ रही। निंदर, अरे भाई, धर दे इसने, क्यों खामा दीदे फुड़वावे है? हाँ बाबू। तेरी माँ कित है? मन्ने के बेरा कड़े जा रही है, मन्ने को बता के जा, हर कुण सा माँ का पल्लू का बंध्या रहूं मैं, जो सारी खबर बेरा होगा, मन्ने कड़े जा रही, कड़े नहीं जा रही है। अरे सुना है के? क्यों रुक्कम रुक्का हो है? कित्ते कोन जा रही होगी, नूना नाना जा रही होगी, ताई बाला और कन। मैं घेर में देख के आया, घेर में भी कोन्या पाई, मेरे यार बाला हरखे भी जाके आया था, उड़े भी कोन्या पाई। इसी की चली गई, वा बिना बताए। एक चीज बताऊं बाबू, तन्ने न्यू दाऊं से तुझे बेरा है, एक मेरी माँ का पा एक जगह ना टटया करती ना, जे एक घर में बड़ गई ना, उड़े 2 मिनट तक फालतू नहीं रुका करती। जो सीआईडी वाले होया करे ना, एक घर में सिर्फ इंक्वायरी करण आवेंगे, बाहर हो लेंगे। न्यू ही मेरी माँ है, किसी के घर ना गई, इंक्वायरी ली, घर की खबर ली, वापिस बाहर। फिर दूसरे घर में गई, उड़े वा खबर दी, उड़े नई इंक्वायरी ली, फिर बाहर। फिर तीसरे घर में, फिर चौथा घर में, फिर पांचवा घर में। मैं न्यू कहूँ, सांझ ती न्यू नहीं बेरा, कै घरां में आवे सै, कै घरां में जावे सै। आड़े तो जिद आगे बढ़ेगी जब रोटियां टाइम होगा, और रोटियां टाइम आज उसका होया नहीं सै। अरे डट जा बेटा, तन्ने भी अच्छी तरियां बेरा, बाहर तै सीधा घर में आंते मैं तेरी माँ ने बोल दिया करूँ और वा भाज के आया करे। 5 मिनट तै ज्यादा वा किते बाहर लांती नहीं। फिर इसी, ए बहू! क्यों बाबू, ये कड़े जा रही सही थोड़ी देर में आ जाएंगे, बैठ जा, ले आओ, हुक्का आग बाळूं, हुक्का डट जा। बहू ए! मार ले के रुक्का मारा किसी। ए बहू, आड़े आ बेटी, आड़े आ। हाँ, ये बता देंगे तन्ने। देख ले, के रुक्के मार लिए, बोल के भी ना दिखाया ही ना बता। के? ए बेटी, आड़े आ। मन को के बोला होगा बाबू, ठीक से काम ला रही काम। हाँ बाबू। काम ना करण दिए। वो बड़ली बहू कित है? बेबे तो घेर कान जा रही है। अच्छा। अरे माँ कित है थारी? बेरा कोन बाबू कित जा रही है। भीतर सुत्ती होगी फिर। सुत्ती होगी? हाँ, मैं तो भागवान है। अरे तो फिर इतने बोल दिए पाछे तो भाई मरी मरी भी उठ के आ जा। और तू न्यू कह सुत्ती होगी, वा बोली नहीं, हैं? इसी किसी सो गया। साली! बेबे। माँ, या के सूझी माँ तन्ने? बाबू, मेरी बात सुनो। एक रो ल्यो, पीट ल्यो, कुछ हो ल्यो। मेरी माँ तो रही उठण तै। झाली तो झाली। एक बार बोलिए, देखी उठेगी माँ। बावली होगी के माँ ना उठे। सदा मैं न्यू सोचा करता बेटी, कोई बात ना, या नौटंकी करे है, या न्यू सोचा है मनावेंगे, बचावेंगे, जा करती होगी। मन्ने के बेरा था, अक न्यू ढील दे दोगी तम, अरे आज तो मैं बात बन जाएगी। बाबू, हमने तो सोची है, जिद्दी कर ली है। गलती तो मेरे पे भी हो रही है ना, मैं घर ना आया, मन्ने कुआड़ खोल के कोन देखे ना। अरे उठ माई बे। माँ उठ ना एक बार, माँ, माँ। बेटी, सवाल ए बेटी, कोना उठे है, कोना बोले, छोड़ के चली गई। बेटी, ए बेटी, थारे में तो कोई सी और कम हो जा, गर्मी बहुत घणी से, संभालो अपने आप ने। अभी इसी बेलकड़ी आपने अपना घर नहीं संभाला हमारे पास। बेटी, जिसके जितने सांस हुआ करे ना, वो माणस उतना ही जिया करे। अरे संभालो भाई निंदर। हाँ बाबू। चाल मेरी गेल्या भाई, माटी ने माटी में रलावण का टाइम आ लिया। चाल, चार माणसां ने इकट्ठे कर। हर चाल भाई। एक मिनट बाबू, मन्ने मोनू ती अर उनती कह दी थी, वे जा रहे सैं। अर उड़ै बेबे। छड़े हम ले आ बेबे। फोन कर देंगे अपने धोरै, दे आवांगे। माफ कर दे। उठ ले एक बार, देखिए उठ लेगी माँ। देख माँ, भाभी। मुरारी आ रहा। उठ माँ, उठिए माँ। भाभी, एक बार थोड़ी हिम्मत सी करके काकी होर नै और ताई होर नै, दादी होर नै बुला ल्या। थोड़ा जो भी क्रियाकर्म हो, वो कर देंगे। बेटी, हाँ। एक काम करो, तुम दोनों जाओ, अड़ोस पड़ोस में बता आओ और जाओ, बुला ल्याओ। अर भाई, तू जा तावळा जाओ मोनू धोरै, मैं तेरी माँ धोरै बैठ्या हूँ, मैं सूं तेरी माँ धोरै, तुम जाओ, जाओ। अरे मैं तो न्यू कहूँ बाबू, मैं तो एक बार 250 ग्राम चंदन की लाकड़ी ल्याऊंगा, माणस तो दाग दूंगा रे। अरे।